आजिर मिनी ब्लॉग आरंभ होउछि सुंदर वर्षा पागरु। सकाळु बाहर झिपझिप वर्षा, चारिआडे ठंडा ठंडा पाग। एमिति वेदर हेले मनटा भी टिके लिचि होई जाय। आउ सेथिपाई मु किछि काम न करी सीधा लंच ही करनेथि। पेट भरी लंच सरला परे टिके रिलैक्स करूथली। सेतिक बेले आसीकला आजिर पार्सलटा रिसीव करी प्रथमे देखली सब जिनस ठीक अछि कि नाही, तापरे गोटे गोटे करी सब किछि बाहर को काढली। आउ जहा जेउठी रखिबा कथा सेठी सुंदर से रखिदेली। सब किछि रखि सारिबा परे टिके स्वीट क्रेविंग होला तो मु खाई देली मो फेवरेट डोनट केक। ताकू बा की मना करबो। तापरे आसला उन्न टाइम। आमे बसिकी उन्न खेलिलु। आउ सेथिरे किए जितिबो किए हारिबो से नै पूरा कंपटीशन। उन्नरे गोटे कार्ड जदी ठीक टाइम रे पड़ी गला केते हैप्पीनेस आसी जाए सेटा कहि बारी नै। तो एमती खेलु खेलु केते बेले समय बीती गला जणा भी पड़लानी। आउ आज स्पेशल थिला मो सांगर इच्छा रे तैयारी होइतिबा व्हाइट सॉस पास्ता। सांग सहित मिसिकी खाइली आ बहुत ही मजा कली। एमिति ही आउ गोटे दिनर मेमोरीज को ब्लॉग रे कैप्चर कर रखली। आज पई एतिकी। देखा भी आउ गोटे मिनी ब्लॉग रे।